बलांगीर रे पुणी विपुल परिमाण कफ सिरप जबत 1800 बोतल कफ सिरप सह जनकू गिरफ करिछि बलांगीर आदर्श थाना पुलिस। स्थानीय मालपड़ार जग ओरफ जगबंधु मेहर को कफ सिरप चालाण बेले एक गाड़ी सह धरिछि पुलिस एवं जगबंधु निकटरू 1800 बोतल कफ सिरप सहित एक मारुति डिजायर कार मध्य पुलिस जबत करिछि। एने टाउन थाना पक्षर एक सांबादिक सम्मेलन में सूचना देछि पुलिस।